लोग प्यार से जराता बदनाम सलाई है। लोग प्यार से नफरत की दुनिया के ये सच्चाई बा। नफरत की नफरत की दुनिया के ये सच्चाई बा। दिलदार के दर्द हवे दिलदार के दर्द हवे सब फेल दवाई बा। दिलदार के दर्द हवे सब फेल दवाई बा। आप आदरणीय परम पूज्य परम श्रद्धेय परम सम्मानित कलम के साथ होकर अच्छे राइटर आप हमारे गार्जियन आप श्री सूर्यभान यादव गुरु जी, हम शायद गुरु जी आप दोनों जने आ जाते हैं एक बार सम्मान कह दी। आवे गुरुदेव। ₹101 का महान आशीर्वाद गुरु जी के पांव छू के पल की आशीर्वाद के चावा। जरूरी नहीं अश्लीलता गाना गाए के अश्लील